जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग में नीरज। अउ अभी के बड़े खबर आप मन ल बतात हन नारायणपुर के, जिहां नक्सली मन के कायराना करतूत एक बार फिर देखे बर मिले हे। बड़े खबर बतात हन, नारायणपुर म बड़े नक्सली हमला हो हे। सुरक्षा बल के जवान, बस म भरे जवान मन के आईईडी ब्लास्ट म चपेट म आए ले कई जवान घायल हो गए हे। बड़े खबर आप मन ल बतात हन, नक्सल ऑपरेशन के बाद जवान मन लौटत रहिस, जेला नक्सली मन ह बीच रास्ता म आईईडी ब्लास्ट करके जवान मन ल घायल कर दिस। बता दन के कई झन जवान शहीद होए के भी खबर आघू आथे। बता दन के 20 जवान गंभीर रूप ले घायल होए हे अउ कई जवान शहीद होए के खबर आघू आवत हे। लगातार नक्सली मन के कायराना करतूत देखे बर मिलथे। अभी कुछ ही दिन पहली नक्सली मन ह सरकार लंग बातचीत करे बर पर्चा जारी करे रहिसे, प्रेस नोट जारी करे रहिसे, ओखर बाद लगातार बड़े कार्रवाई एक बार फिर आघू आहे नक्सली मन के। जिहां बस ले भरे जवान मन म आईईडी ब्लास्ट करे गइस नक्सली मन के द्वारा। 20 जवान गंभीर रूप ले घायल होए हे, कई जवान शहीद होए के भी खबर आघू आथे। ज्यादा जानकारी बर टोकेश्वर साहू हमर से जुड़त हे नारायणपुर ले, जानबो का है पूरा मामला। टोकेश्वर जी, नक्सली मन के कायराना करतूत एक बार फिर देखे बर मिलिस। कोन तरह के घटना ला अंजाम दिए गइस, कहां पर के मामला है? जी, आप मन ल बता देना चाहूँ, ये जो मामला है पूरा नारायणपुर के हरे, और नारायणपुर जो है नक्सली मन के गढ़ माना जाता है। तो नारायणपुर ले लगभग 25 किलोमीटर के दूरिया म एक कन्हार गांव हावे, जहां 40 जवान भरे बस जात रहिस, तेला रास्ता म आईईडी बम लगा के नक्सली मन ह उड़ा दे हे। जैसे तीन जवान स्पॉट में ही खत्म हो गए रहिस हे और 10 जवान गंभीर रूप घायल हावे। और जवान और पुष्टि नहीं हो पाए है कि और कतिक जवान मन ह शहीद होए हैं, मगर तीन जवान के शहीद होए के पूरा पुष्टि हो गए हावे। जी। जी, टोकेश्वर जी, बात करबो नक्सली मन के, कतेक संख्या म नक्सली मन रहिस, कोन तरह ले एक घटना ला अंजाम दिए गए हे? जी, आप मन ला बता देना चाहूँ, ये जो घटना हवे, वो रोड म आईईडी पहले ले प्लांट करके रखे गए रहिस हे और पहले ले एम्बुश लगा के बैठे रहिन हवे और जंगल के अंदर म लगभग नक्सली मन रहिन होही, जेमन ह आईईडी बम ला वायर के माध्यम ले ब्लास्ट करिन हवे और जो रास्ता म जात रहिस हे, 40 जवान भरे जो बस हवे, जात रहिस हे, तो बस ला पूरी तरह ले उड़ा दिन और पूरी तरह से बस के परखच्चा उड़ गया हवे और ओमे जो जवान मन रहिन, ते मन गंभीर रूप ले घायल हो गए हवे। आप मन ल बताए हन कि 10 जवान जो है, पूरा गंभीर रूप ले घायल हवे और तीन जवान जो है, पूरा शहीद हो गए हवे और आगे पुष्टि होवत है, आगे और जांच होवत है कि कहाँ है, कैसे है, एकर बारे में। जी। जी, टोकेश्वर जी, अउ बात जानना चाहबो, नक्सली मन हमला करिस, ओखर बाद अभी जो घटना स्थल के जानकारी आप मन बताहा कि वो घटना स्थल में अभी कोन तरह के माहौल है? जी, आप मन ला बता देना चाहूँ, जो घटना स्थल है, वो माहौल पूरी तरह से आसपास में जो माहौल है, पूरा घबराहट के माहौल है। लोग मन के मन में पूरी तरह से घबराहट, डर बैठ गया हवे। काबर कि ये तरह के घटना वहाँ होते रहते, फिर भी ये तरह ले जवान जो घटना हो हवे, एकर कारण आसपास के लोगन मन पूरी तरह से डर हवे गाँव में, और वो आसपास निकलना बंद हो गया हवे घर में लोगन मन ह, और पूरा तरह ले ओमन डर बैठ गया हवे ओकर मन में। जी, आप, जी। जी, टोकेश्वर जी, जवान मन के बात करबो, घायल होए हे जवान मन ह, कई जवान शहीद होए हे, कहाँ लेके गए जवान मन ला इलाज कराए बर? जी, अभी तो नारायणपुर हॉस्पिटल में जो घायल जवान है, ते मन ला रखे गए हवे। वहाँ ले जो गंभीर हालत में जो जवान हवे, ते मन ला हेलीकॉप्टर ले रायपुर रेफर करे जाही, जो गंभीर रूप ले घायल हवे, ते मन ला। जी। जी। टोकेश्वर जी, एक बात अउ जानना चाहबो, ये जो शहीद जवान मन हे, उ मन कहाँ के रहवइया हे? आप मन जानकारी ले कोशिश करे हो, का कुछ जानकारी मिले हे? जी, ये संबंध म हमन बात करे के कोशिश करे हन, पर फोर्स और पूरा पुलिस डिपार्टमेंट ह अभी फिलहाल फोर्स मन ला, जो जवान हवे, ते मन ला करे म लगे हवे, तेकर कारण ये संबंध म बातचीत नहीं हो पाइस ढंग से, एकर बारे म हमन जानकारी पूर्ण रीति से अभी नहीं दे पाहन। और ये प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए पूरी तरह से जब तक एकर स्पष्ट नहीं हो पाही, तब तक एकर बारे में जानकारी अभी हमन ला नहीं मिल पाए हे। जी। जी, टुकेश्वर जी, हमन अभी कुछ दिन पहले देखेन के नक्सली मन पर्चा जारी करिस, प्रेस नोट जारी करिस सरकार लंग बात करे बर, अउ अभी बड़े घटना ला अंजाम दिए गए हे। का माने जाए, कतका कायराना करतूत नक्सली मन के माने जाए घटना ला? जी बिल्कुल, अभी हमन देखे कि नारायणपुर ले एक दांडी पत्र यात्रा निकाले, ओमन ह शांति वार्ता करे बर। पर ए तरह ले घटना अगर होत हे, ते मन में यही कहा जा सकत हे कि नक्सली मन के बहुत ही कायराना हरकत हे। और ये भी कहा जा सकत हे कि जो दांडी यात्रा है, ये मात्र एक दिखावा या महज दिखावा हो सकत हे। एकर माध्यम ले हो सकत हे, वहाँ जो लगे तैनात जवान हे, तेमन ला वहाँ से हटाए के किया जा सकत हे, ये भी हो सकत हे। जी, टुकेश्वर जी, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। फिर कुछ खबर में जुड़बो। त एक बड़े घटना अभी नारायणपुर में होए हे, जिहां बस में सवार 40 जवान मन में आईईडी के चपेट में आ गए हे। नक्सली मन के द्वारा आईईडी बम लगाए गए रहिस हे, जेमा तीन जवान शहीद होए हे, कई जवान मन घायल होए हे। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। देखत रहा न्यूज़ 36।